ମାଣ୍ଡୁ ମତେ ବ୍ରେକ୍ କାମ କରିଦେଇଛି ରେ। झुकेगा नहीं साला। तते मु भल पाउथले तते मो हृदय रखिले तो पाई जीवन देबा पाई मु प्रस्तुत थिली हेले तू कोन कलु मते छाडी दे आउ का सहित पळेलु मु तते एबे भी भल पाउची तू कोन भाबुची मु तो भइदा डरुची ना